हाँ, अउ महू ल देबे गा बाबू, भूती महू ला, मैं सोझे थोड़ा कमात हँव। चल बे, तोला काय कर दहाँ घर के लइका ला, लास्ट में लुआ पही त एक बीड़ा लेके जाबे धान ला। एक बीड़ा धान तो लेबेच करिहाँ, लेकिन ओकर छाड़े मोला भूतियो चाहिए। बड़ जाड़ लागत रहिस रे, कनकना गे रहिस हाथ ह। अम्मा ओ, जल्दी से भात साग रांध ना, भूख लागत हे कतना कन। जाड़ ह बड़ बाढ़ गे ना रे, दस्ताना पहने हँव तभो ले कनकनात हे हाथ ह। अम्मा ओ, रांधत तो हँव रे टूरा, काय हही झपा हे तोला? अउ सुन ले, कथू अंग नी जाना हे तोला, धान लुए जाबो, संग में जाबे तहूँ हा। मैं जाहाँ लुए, मोला तो लुए नी आय ओ। कइसे नी जानबे लुए तैं हा? तोर अड़खड़खा मन कड़को डोली ला लू के पका देत हवय। मोर अंगरी ह कटा जाथे ओ, पउर साल नी देखे कइसन कटा गे रहिस हे, खून निकलत रहिस हे अंगठी म। कहाँ कटाए रहिस हे रे टूरा? नानकन तो छोला रहिस हे, तेला तैं मसक मसक के खून निकाल दे। लुए बर नइ लागही त हमर दई बाबू मन घर भेज दिही कके फांस मारत रहे। मैं नइ जावँ, कइसन शरीर ह कचपचाथे धान लुवई म। त सुन ले, नी जाबे त खाए बर नी दहाँ तोला आज दिन भर ला, भूख में टेटकत रहिबे। लुवई ह भदरा हे रे बेटा, खेत खार के धान मन उचक गे ना, कतनो मन हार्वेस्टर में घलो लुआ लिन ना। अउ देख तो हमरे ह भांचे रही त गरवा बछरू मन बेंदरा विनाश कर दिही रे बेटा, साल भर के कमई ह नकसान हो जही। तेकरे सेती तो कथँव हार्वेस्टर में लुआ लेवा कके। बड़ अकन डोली नइ हे रे बेटा, कहाँ ल पुरोबो रे ओतके खर्चा ला कि हार्वेस्टर चलाबो हमन। बनिहारो ह तो नइ मिलत हे एक तो खोजे म, तोर संगी मन होही त ओमन लगा के देख ना रे बेटा। छी दई, मोर साग ह जर जही केती के। तोर मारे में मोर सागे ह जर जही, अउ आगी ल खपो दे, अतके बेर ला आगी तापत हवस। कइसे बे जड़ जूड़हा, काबर थोथना ल ओरमाए हवस, अउ अभी ल कइसे आगी तापत हवस? इहू मन ला लेग जात हवं लबारी मार के धान लुए बा। उहाँ पहुँच पाबो त बताबो धान लुए बा आए हन कहिके। बनिहार के बनिहारो मिल जही अउ धान लुवई ह घलो जल्दी उसर जही। टोटा फांसी होवई ला बाँच जहाँ रे दद्दा। अब्बे बया गे हस का, मने मन हंसत हवच। अब्बे नहीं बे टेटकू चिपरू बुलठू। अम्मा बाबू अउ मैं करके ना धान लुए जाबो कहत रहेन बे। बइला गाड़ी में चढ़ के जाबो, चला तुहू मन चढ़ के सीला धान घलो बिन लेबो गा। मोला तो बइला गाड़ी चढ़ई ह बिक्कट बढ़िया लागथे। अब्बे महू ला बिक्कट बढ़िया लागथे बइला गाड़ी चढ़ई ह। अउ सीला धान घलो बिन लेबो मेला मड़ई देखे बा, तहान नंगत खाबो मेला मड़ई मा सीला धान के पइसा के जी। अब्बे पहिली सकेल तो लेवा सीला धान, अभी बहुत दिन हावय मेला मड़ई ह। हव, हव। अबे, अबे पोचकू, गाड़ी ल भगाए बर कह न बे, मजा नी आते अतके धीरे धीरे में। हाँ गा, हाँ गा बाबू, मैं ह चलाओं का गा? चुप्पा बे, नान नान नी आ। एक झन ह जोर से चला ना गा कहत हे, एक झन ह मैं ह चलाओं का गा कहत हावय। अंते तंते कुदा दिहा उबड़ खाबड़ में त गाड़ी के छान सान ह टूट जही त। इहाँ कमाए धमाए ला नी आया, मैं नी जानत। गाड़ीच भर ला चघे बर आए हवा, लेवा तो कइसे नी कमाहा, कान ला अइंठ के कमवाहा, लेवा तो चला तो। हा गा, हा गा, हमन तो धान सीला बिने ला जात हवन, तोला कोन कह दिस हमन कमाए जात हन कके? एह पोचकू के काम ए, धान लुए बर बनिहार नी मिलिस त हमन ला ठग भुलवार के ले आनिस हे। बइला गाड़ी चढ़े अउ सीला बिने के फांस मार के। अबे पोचकू, तैं हमन ला बोल भी तो सकत रहे कि चला धान लुए लाग दिहा कके। हबे, धान लुए के नाम ले रथे त तुमन छू मंतर हो जाए रथे। अउ अकेला आए बा मोला खीक लागत रहिस हे, तेकरे सेती फांस मार के तुहू मन ला ले आए। दद्दा, मैं तो रोटियेच खा के आए हंव बे। त हमन कोन से कुकरी खा के आए हन बे? हमूच मन तो रोटी खा के आए हन, अंगाकर रोटी। अब चला ना बे, लुए लाग देवा, आगे हवा ता, ओतावत हवा। कइसन दोस्त हवे तुमन? बाबू रे, हमरो डोली मन लुए बर बाँचे हवय, तहूँ ला जाए बर पड़ही हमर संग। हव, अउ हमरो डोली ह बाँचे हे लुए बर। हव ना बे। हव, कारी पसीना के फूटा त लुआबो धान ला तोरो जगह ला। भई गेव ना लइका हो, काबर चाँव चाँव करत हा, ए दे आगे ना हमन के डोली। अर, अर, त, त, हो, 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 बइला हो। तैं ह ठीक नी करे भई पोचकू। अपन काम करे बर तैं ह नट करके हमन ला इहाँ बुला ले, धान लुए बा। हमन फोकट में नी करन बाबू रे, हमन लेबो कम से कम 200 भूती। सीला धान खोजे के जगह हमन ला एती भिड़ाए हवा, धान लुए बा। हव भई पोचकू, मेला मड़ई के दिन आने वाला हे, हमन ला तो पैसा चाहिए। अरे लइका हो, तुमन लुए भर तो लागा, तुमन ला ठग भुलवार के नइ लाने आन, तुमन ला जतना भूती हे ओतनीच देबो। हाँ, अउ महू ल देबे गा बाबू, भूती महू ला, मैं सोझे थोड़ा कमात हँव। चल बे, तोला काय करे दहाँ घर के लइका ला, लास्ट में लुआ पही त एक बीड़ा लेके जाबे धान ला। एक बीड़ा धान तो लेबेच करिहाँ, लेकिन ओकर छाड़े मोला भूतियो चाहिए। कइसे कथस रे बेटा, आन घर के लइका असन भूती मांगथस? लास्ट में लुआ पही त एक बीड़ा धान ला ले लेबे कहत तो हवय। एक बीड़ा धान ला कतक मैं ह बेच डारिहाँ? ओतका तो मैं ह सिला धान बीन के पा जाथे, अतका हकरत ला कमाए बर नी लागथिस मोला धान लुए बा। हमन के तो मजा हे भाई रे, हमन फुल भूती उठाबो 200 रुपया। अउ मेला मड़ई बर पैसा सकेल के राखबो। अउ मेला मड़ई म रंग बिरंगे झुलवा झुलबो, फुलकी, चाट, समोसा, जलेबी खाबो। ओए होए होए होए। अउ कोचकू ला लुलवा लुलवा के मस्त झुलवा झुलना हे अउ रंग बिरंगे के खाई खजाना खाना हे। साले बुलठू, अभी बहुत टाइम हवय मेला मड़ई बा, ओतका दिन तो महूच सिला धान सकेल के पैसा सकेल डारे रहिहाँ। भई गे, अब तोला नइ लेगन बैला गाड़ी में चढ़ा के। हाँ? ना, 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 ना ही भाई पोचकू। तहूँ ला मिलजुल के खवा पिया देबो यार, लेकिन बैला गाड़ी में चढ़न देबे। अब आए ना लाइन में। तू तू मैं मैं झन होवा गा बेटा हो, उसरा के बने कमावा। हव, हव जी काकी। त संगवारी हो, देखत तो हा धान लुवई ह कइसे भदराए हे। कतनो मन हाथ में लुवत हे त कतनो मन मशीन में लुवावत हवय। बड़ दिन में वीडियो बनाए हँव संगवारी हो, समय नइ निकाल पात रहें वीडियो बनाए बर। त वीडियो अच्छा लागिस होही त वीडियो ला लाइक कर दिहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दिहा अउ हंसत रहा, मुस्कुरात रहा अउ देखत रहा हमर वीडियो सीजी टून वाला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।